अरे अबे धानिया जगिया आवे तवा तवा बदनू सली धानिया जगिया आवे तवा कि हमर छुट्टी ले हल माटी में मिला मसूरे उतकिया से गेल देवेली बयान हमर फेर देवेली। बहुत अच्छा गायिका अमीषा जी सब कलाकार के स्वागत बा। अमन बाबू अमन रॉक कुशीनगर के धरती से कितना कलाकार लोग आइल बा। इन्हें गोरखपुर के धरती से कितना कलाकार लोग आइल बा। अदारी हमनी के बीच में म्यूजिक डायरेक्टर अनीश अवस्थी भैया बने। कोटि कोटि प्रणाम बटे भैया के। अब बताइए कौन सा गीत सुनना चाहते हैं आप सब? यहाँ की अपने मर्जी से गई नहीं, हम रउआ लोग के मर्जी से गए। निदिया भुलायल बचना नैना भइल दगाबाज हो हमरा दामतिया समझ में गया हे दिलवा के नहीं खे बुझाती हो नहिया के रंगवा चढ़ाई के हम जाना सब कुछ बनी। आज जबले ऐजा बनी तबले हमार बाड़ू ऐजा से घूमनी कि तू दूसरे को हो गई क्रिया नहीं खुनो खैले हमार बाड़ू हमरे रहबू ना एक दिन ताली हो जाता बबुआ। वाह इनकरा खातिर तनी कुछ कह कि तू ना आइला भुला गइला अबे हमरा जिंदगी में धुआं उठा गइला कि हम यहाँ सुख के काट हो गईनी। राजा हो कि तू तो दूसरा के बाग में भुला गईला। कौन औरत ना हर औरत अपना सैया से अपना पति देव से बहुत प्रेम करेगी। उनके आगे दुनिया के हर एक चीज फीका कि घरे अइबन बोलो मुझे बहरवा से तो दिलवा लगा ले बुते बारा हां इहे देव रहा भाव का तनी गर्मी काफी बा देखी। हां ए बाबू और की आई हो दादा आई हो दादा आसवानी भाई के फरमाइश बा कि 2 गो हो गई चाहिए हमार तो 3-4 गो हो गई लब बैठ जाए त अच्छा 4 गो तो हो गल तुहार 4 गो का भइल। ए बाबू हां कहला कि मेहरारू अपना मर्द से ढेर प्यार करेले ऐसन कुछ नहीं बा। आजकल के मेहरारू खातिर आपन लइका दूसरे को मर्द बड़ा अच्छा लागेले। सही बात है उ सही जन वायरल भइल ह कि बताओ देवर संगे रहबो कि मर्द संग वो बात लागू होता रहुआ बात के होते बा।
अब की बिना सबतिया के रहना सकील अब की हमारा के झूठा हो के झांसा में रखील हर की एक बार दिल के हर की एक बार दिल के सुकून कोई दो कि ए राजा जी एगो पून कोई दो हरे अपन ही हाथे हमर खून कोई गीत तमाम बात तमाम गीत होई सोहरो होई अरे कि मथुरा में जन्मे कन्हैया तब खुश देवकी मैया हो हे ललना गोकुला और बजला बधैया मोहनिया उठे सोहर अन्नू बाबू बहुत अच्छा गीत गावे एगो इनका मुंह से बहुत गीत अच्छा लगेला अरे कि तोहरा मोहब्बत में हर जिंदगी खरा हो गई कि दिल जब से तोड़ा लूं और मुंह जब से मोड़ा लूं कि संगतिया शराब हो गई तोहरा मोहब्बत में जिंदगी खराब हो गई तोहरा मोहब्बत में जिंदगी खराब हो गई आदरणीय बड़का भैया गब्बर भैया गब्बर लाई हाटा भैया की तरफ से 101 रुपया के पुरस्कार बार बार प्रणाम बाटे भैया के बहुत सारा सम्मान प्यार मिला उड़िया था हेलो घाम लगता गे राजा घाम लगता लाइटो गीत बारिश लाइटो गाओ जाए लेकिन अन्नू बाबू की यह कोई पसंद कहां से आवे लगल भगवान से बल्लम जी आ जाइतो बल्लम जी राउर आगमन हो जाता अच्छा रघु आई काहे कि ये कुल माहौल के रहुए मानी है बल्लम जी आ जाइता अपना लूंगी
कटिया तो चलत लेकिन तू घरे नहीं खाई तार देवर बातर भाईवा है मारे का तन जीव पर बड़ा लौक भाई ये है आगे सारा सामान में आ गया पीछे से कहीं मिली रे तू तो लुधियाना में करता ड्यूटी पछुआ के हवा और पछुआ के हवा आजा पछुआ के हवा मोर बिगाड़ी दे ब्यूटी पछुआ के हवा लुधियाना में बड़ा तारा ड्यूटी पछुआ के हवा मोर बिगाड़ी देता ब्यूटी रस भरी सोचहूं में भगवान तारा में पोरे पोरे रस भर ले बड़े जे ना देखे उनहु के लार चपक जाई चपक ना चपकी तमे ने चपकी तू तो लुधियाना में कोहना बता ड्यूटी पछुआ के हवा मोर बिगाड़ी दे ब्यूटी पछुआ के हवा मोर बिगाड़ी दे ब्यूटी पछुआ के हवा मोर बिगाड़ी दे ब्यूटी करे जाओ ए माय डियर हस्बैंड घाम लगता है दिया लाला हम देबू चाची एक बढ़ा के देवे चाहिए ना हम गायक हैं घाम लगता है दिया घाम लगता नरमी सहत नइखे गोरे गोरे जा सहत नइखे गोरे गोरे जा जई तो हरा हमरा गंगा एक बात कही कभी भी मर्द पे विश्वास मत करी हलो मिलने की तुम कोशिश करना वादा कभी न करना मिलने की तुम कोशिश करना वादा कभी न करना वादा तो टूट जाता है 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 अच्छा नहीं खेला गो पहला करी पहला बाबू पहला करी आवा चांदनी तनी लोग के तनी अच्छा लगा दे दुदुए को गीत के मौका बा लेकिन हमार कोई को हो गल 6-7 गो गीत दिहल जाता है कि बिरहिन जोगिनिया बना गइल बाला तू है ना पीछे से आओ ए बाबू ने पीछे से एक जाना एक जाने से
हाँ दादी की तरफ से बहुत सारा प्यार आशीर्वाद थाली बगली में गिर गए। हाँ तहनिया लोग के मिली तनी धीरे धीरे सोहर एक जना के पति गौना करा के 4 दिन भइल। अरे कौन पति? देखी कितना लोग कैमरा वाला भाई लोग बा, बहुत बहुत धन्यवाद। किरा और वीडियो सोशल मीडिया पे उड़ता यह लोग के मर्जी से, यह लोग के आशीर्वाद से। ए सुनील भैया बैठा बैठा अरे की बिरहिन जोगिनिया बना गइल बालो अरे के दिल में हमर यगिया लगा गइल बलम कि हम सब मोड़ के आया केले घर छोड़ के ए राजा। अरे बाप रे बाप, एक और तब रूप रंग देख के हमारा हाल का पता